30 मार्च के जौन वीडियो बा अक्षरा सिंह जी के वो बहुत ज़्यादा वायरल होता। काहे वायरल होता आपके हम बता दी। 30 मार्च के बिहार के भोजपुर गांव में अक्षरा सिंह गई रहलिन हैं कौनो कार्यक्रम के वजह से। तब भैया वहीं पे पवन सिंह के फैन खाली पवन सिंह के नाम ले लेके नारा लगावत रहना। तब भैया भोजपुरी के शेरनी अक्षरा सिंह भैया अपने बिहारी स्टाइल में जवन जवन चीज़ कहलिन वह सब वीडियो वायरल हो रहा बा। तो रउआ लोगन ये सब के छोड़ देही, अब आ जाई असली मुद्दा पे। असली मुद्दा का बा कि भोजपुरी के जौन शेरनी बाटिन जेकर नाम है अक्षरा सिंह, जौन कि उनकर फैन बाटें उ सब लोग कहल भोजपुरी के शेरनी अक्षरा सिंह। तो रउआ लोगन तैयार हो जाए जा, कहें से आप सब के चहीती भोजपुरी के शेरनी अक्षरा सिंह के एगो भोजपुरी में नया ब्लास्ट सॉन्ग यानी कि भौकाल मचावे वाला, गर्दा मचावे वाला, बवंडर मचावे वाला गाना लेके आ रहल बानी। कुछ ही घंटे पहले गानवा के पोस्टर लॉन्च कैल गई है, जवन की रउआ लोग हाई स्क्रीनिया पे पहले पोस्टरवा देख ली जा। जौने गानवा के टाइटल है मेहरी झकास चाही, तब आप अनुमान लगा लिहल जा कि गानवा से बवंडर मची कि ना मची। ये गानवा के जे लिखले बा राइटर हैं आशुतोष तिवारी जी, और गानवा में म्यूजिक देवे वाला बानी विक्की बॉक्स जी, और यह वीडियो के डायरेक्टर बानी रवि पंडित। रवि पंडित के अक्षरा सिंह के साथ एगो गाना यह आवता मेहरी झकास चाही, तो गाना भैया काहे ना बवंडर मचाई। तो ये गाना के फिलहाल के लिए कमिंग सून में रखल गल बा। बहुत जल्द आप सबके बीच में ये गाना के अपडेट आप सबके भाई लेके हाजिर हो जाई।